दो आदमी का मिलन रहे। हाँ 2 आदमी के। हाँ तनी आओ तेरी आओ। अचानक 12 बजे रात के लड़का जानी के फोन लगौले बा लड़किया कभी मोबाइल ले लो। ले लो मोबाइल दो। नहीं के मोबाइल तो अपना थियो से मांग लो। ये कुना धरे भैया आता ना जल्दी भूला जाता। मोबाइल ले लो, एगो माइक दो। माइक के बताओ ये क्या कहते माइक दो। 12 बज रहे बाबा मोबाइल फोन करो हो जा काहे काहे करता ही तो रहे तो का दूंगा के गाना गइले बा। हेलो हेलो 12 रात बजत रहे। हां लइकावा फोन लगौले बा। हां छोटके मोबाइल केने बरे हमरा के मोबाइल दो यार। कलस की रहत नहीं देखी है पर के कहां बिया कोना विधि बिया कैसे बिया फोन लगौले बा। रिंग पास करता। टुस टुस उठाइए ना उठाइए ना झलक दिखला जा एक बार आ जा बॉस। गाना तो बड़ा पुरान बा भाई। हेलो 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 के बोला तनी रउआ के बोला तनी। अरे भाई साहब आवाज से तरह नहीं खींचना हम के बोलता नहीं। हमें ना मुखिया जी के भाई बोला तनी। मुखिया जी करो भाई हैं जी बहुत सुंदर रात परिचय त लमहर बा बा का हो देखो तरह से मिले खाती हम आवल चाहता नहीं। हां कतना दिन से तरह के बुलावत नहीं बा बाकी तू एक कहला आवत बाड़ू ना ना का तहर विचार बा काहे रे ना आईब हम काहे ना आईबू ना काहे रे बाप भाई सब एजे बा। ए भाई रो बाप भाई इस भाई तो ना आईबू ना ए भाई ये कोहली मिले खाती आ जो ना एको हाली एको हली आ जा दे दी हम मिल गए कुछ सीधा वहां तू सब उल्टा बोलता बा सीधा सीधे बोलो। हम प्लेन बोलते नहीं तो हम लोग उल्टा लगता। एक खाली मिले खाती आई तू हम तारा से बड़ा दिन से इंतजार करता नहीं। ए राजा जी बोलो बोलो हम मिले खातिर आईब। हां फिर हमरा के जल्दी भेज दिया। हां जल्दी चल जेबू कहे तार भाई अगोरिया काला बोले बा रहे दो 2-4 मिनट के तक कमावे बा ओकर बाद तू अपना घरे चल जा चाहे बधारी चल जा उससे हमारा काम मतलब बा। हां जी अब कुताइल बस कहत का बिया हो अरे मिलना ही आई बरा जाऊं बड़ा मजबूरी लग जा मिलना ही लाई बड़ा जाऊं बड़ा मजबूरी बा मिलना ही आई बड़ा जाऊं बड़ा मजबूरी बा नबे कही दी दाए कर जा कब न जरूरी बा नबे कही दी दाए कर जा कब न जरूरी बा
कोनो बहाना करता नहीं लोग हमार बात के पतियात नहीं खे आ तू हमारा के मिले खातिर बोलावल चाहता रहो कहते कि ना आई कैसे मिले आई हम बाबू की सियाले कैसे मिले आई हम बाबू की सियाले कमन बहाना करी माइना पतियाले कमन बहाना करी माइना पतियाले झूठ नहीं खिबोला इहे जी हजूरी बा हजूरी बा नवे पकही दी तो ए करे जा कवन जरूरी बा नवे पकही दी तो ए करे जा कवन जरूरी बा कहते कि कुल बात कह के हम था कोई नहीं अब हमारा बस का बात नहीं खे तोहार रास्ता अलग हमार रास्ता अलग कहते कि सुन लो हम जौन कहते नहीं तवन बात मान लो कबन बहाना नहीं खे हम न मिले आई कबन बहाना नहीं खे हम न मिले आई काहे कहने यहाँ पवन धनु हमार बात पतियाई पवन धनु हमार बात पतियाई ए हे तिवारी बाबा घर राउर दूरी बा ए हे तिवारी बाबा घर राउर दूरी बा नवे पकही दी तो ए करे जा कवन जरूरी बा नवे पकही दी तो ए सोना कवन जरूरी बा नवे पकही दी तो ए सोना कवन जरूरी